भभूत सिद्धां दे की जय, बोलो पांडरी नाडी धाम की। नखत थारे नाम री, नखत थारे नाम री मन मोड़ी पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो देखो सजना, नखत बना कलयुग रे मायने कैसा देवता प्रगट्या है। अरे सा। कांई भभूता सिद्ध दादे रे चौथी पीढ़ी रे मायने पड़पोता है। वाह। दादे और पोते री जोड़ी है। अरे, अरे। गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने। जय हो। और घर घर रे मायने नखत बना री सेवा और पूजा है। ऐसा। और जिको भगत तन मन ऊं सेवा करे आत्मा। वाह। और तन मन ऊं धणी री तांती बांधे है और भभूति लगावे। जय हो। जिके रा कारज सिद्ध होवे। होवे सा। काया रा कष्ट मिटे। मिटे। क्योंकि भभूति भभूता सिद्ध प्रगटोड़ा है। चार कूंट में आ धणी रे नाव री भभूति बंटे। बंटे। जिको भगत तन मन ऊं लेवे बीरे भभूति ऊं कारज सरे। अरे। तो गांव मुंदड़। अरे। और बिट्टू सिंह जी सन ऑफ बजरंग सिंह जी राठौड़। जय हो। जिका ने एक पांडरी नाडी धाम नया गांव। वाह। जसरासर कने। कांई एक नखत बना री चेतना हुवे। अरे। और किसी प्रकार उण भगतों रो काया रो कष्ट दूर हुवे। कांई नखत बना अठूं फरियाद सुणे, कांई बातां बणे है। बण जावे। अरे कलजुग में कणा सिद्ध धारिया रे, म्हारा सिद्ध रे सोलंकी रे राम। श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध आदे की जय हो। तो उण जगह पे जी। अरे, अरे। मुंदड़ गांव रा भगत। वाह। बिट्टू सिंह नाम। अरे। और दिल्ली रे मायने लकड़ी को काम करिया करता। हाँ सा। क्योंकि मजदूरी करने जावणो पड़े। पड़े। पेट थोथो है। हाँ। और मजदूरी करने वास्ते गेवड़ा होता दिल्ली रे मायने। अरे, अरे। बिट्टू सिंह खुद लकड़ी रो काम करिया करता। वाह। अब अचानक देखो एक गिरे जोग होया करे। हवे। क्योंकि भावी है नी जिकी लिखोड़ी टले कोनी। अरे। बाकी हगली चीजां टले। हाँ। बाकी जिकी भगवान लिख दे नी भावी, हाँ, बिने कोई ना टाल सके। अरे। तो उण जगह देखो, मजूर आदमी, वाह, दिल्ली रे मायने रहा करता। अरे। लकड़ी रो काम करिया करता। वाह। और कोई लाइट आलो बटन हो नी, हाँ, पलक लगावण वास्ते गया। हाँ। प्लेट रे कने। अरे। तो वा प्लेट का पलक काई लाग्या, खुद ही लाग्या बीं पलक रे मायने। हाँ। इतो भयंकर झटको आयो लाइट रो। ए, करंट रो। हाँ, जिकी टेम रे मायने आंख्यां री आड़ी आंधलाई आ गई। अरे। हाथ रे मायने झन्नाट बोलना हरू हो गया। हाँ। और लाइट रो एक करंट है जिको भैर जी हगळो ही माड़ो है। हाँ। बाकी तो करंट लाग जियो नी तो कोई खास बात कोनी। दार जी ध्यान रख गया। हाँ। नेड़ा करड़ा बैठा होसी पूरा। दार जी के नखत बना निगे राखे। जय हो। नखत बना रे माथे जिको भरोसो करे नी। हाँ, 12 बेड़ा पार है। 12 बेड़ा पार करे। जय हो। तो बी जगह हाथ रे मायने सुन हो गयो। वाह। एक हाथ तो जाणे कोई एक कानी है ही कोनी। अल्लाह। एड़ो हो गयो। हाँ। अब ऊबा घड़ी तो हॉस्पिटल डॉक्टर ही दिखे। हाँ। तो काई देखो सीकर। जय हो। हॉस्पिटल रे मायने। हाँ। ले जावे। जय हो। और मन में विचार करियो, डॉक्टर देखियो और कहो, भाई, ओ अठे तो पार पड़तो लाग्यो कोनी। हाँ। क्योंकि बीकानेर ले जाओ। अरे, अरे। तो मन में विचार करियो, ले भाई, ना सेठ से कूड़ प्यारी है। हे, हे, केवे जठे जावणो पड़े सा। कहणे जठे जाणो पड़े। वाह। डॉक्टर एक इलाज हरू करे, 7 दिन रो। हाँ। 7 दिन पार नहीं पड़े, नहीं तो 15 दिन रो भेळो ही देवे। जय हो। दूसरे दिन थैलो भर आपणो दे दे के लो। हाँ। लिया राख्या और बह राख्या। एक गोली सुबह री, एक गोली शाम रा, एक दोपहर रा। हाँ। अब गोली है नी जिका तन मनूं ले ले तो भळे पार हो जावे। अरे, अरे, अरे। बाकी धणी री आ कोई परचो होणो ही हो। जय हो। और ई धणी री अठूं झाड़ू देवणो हो नी पाण री नाडियों। वाह। अने नखत बना ने भगतों ने जस आवणे रो। जय हो। बाकी गोली तो स्पीड आ लिया पछे तो। हाँ। 100 री स्पीड पकड़े। जय हो। क्योंकि आगे ही कोई भाई हो। वाह। और ताराचंद जी है, साउंड आला नी। हाँ सा। जेड़ो कोई भाई मेडिकल करिया बैठो। जय हो। और वो घोड़े रे असवार मन में विचार करियो, पर घोड़े री स्पीड है जिकी कम है। स्पीड। हाँ। हाला मेडिकल गोली लिया, स्पीड आली गोली घणी मिलेगी। जय हो। अब मेडिकल आले जार के भाई एड़ी गोली दे तो मारो घोड़ो एकदम 100 री स्पीड में दौड़े। अल्लाह, गिड़के चल जावे, गिड़के। हाँ। अब बी भाई तीन खुराक दीनी के ले। हाँ। पहली ले नी तो 40 स्पीड होई गई। जय हो। और दूसरी गोली ले नी, घोड़े ने दे नी। हाँ। जण 70 की स्पीड। वाह। और तीसरी गोली घोड़े ने दे दे, जण 100 री 120 स्पीड पकड़ी। अल्लाह, जय हो। भाईड़ा मन में विचार करियो, पैसा लागे तो धोखो कोनी, बाकी आज दौड़ में घोड़े ने आगे काढणो है। वाह। गोलियां ले ली तीन। अरे, अरे। 100 ग्राम ले लिया चीणा। वाह, वाह, चीणा चाबता जा, घोड़े ने बेवाता जा। हाँ, घोड़े रे माथे असवार हो गयो। अरे, अरे। अब बा गोली ही जिकी घोड़े ने देवणो तो भूल गयो। वाह। और बा चीणा रे आगे आगे पहलड़ी गोली आप चेपी जब 40 स्पीड पकड़ी। अल्लाह, पाणी रे आगे ले ली सा। हाँ। दूसरी गोली आप लीनी जण 70 री स्पीड। जय हो। और तीसरी गोली आप लीनी नी जण 100 री स्पीड, घोड़ो लारे रियो, आप आगे ही निकल गयो। घोड़ो लारे, आप आगे। हाँ। तो जेड़ी गोली देवे जिकी आ नखत बना री आ भभूति है। अरे, अरे। आ गोली आगे स्पीड काम करे। जय हो। बाकी भगत कोई विश्वास राखे। भाव राखे जणे। भाव और प्रेम राखे जणे। अरे, अरे। तो वी जगह देखो काई नखत बना री मेहर हुए है। वाह। और काई देखो बिट्टू सिंह जी ने करंट लागोड़ो तो। हाँ। लाइट आलो। अरे। और काई देखो जगह जगह हॉस्पिटल ले जावे। हाँ। और काई डॉक्टर देखे और काई बातां बणे है। बण जावे देखो। अरे कोई ना उपाय। जागो बीरा म्हारा रे। अरे बीरा कोई ना लागी रे दवाई रे। अरे डॉक्टर सारा सारा खपिया जावे। अरे ना कोई होयो रे इलाज। अरे कलजुग में बना कळा रे पसारी बीरा। अरे नखत बना अवतार। अरे परचो केवूं सिद्ध राव रो रे। अरे मुंदड़ गांव रो, अरे परचो रे केवूं बीरा, परचो रे केवूं रे। अरे सुणजो नर और नार ओ दादा नार ओ। अरे पांडरी नाडी ऊपर धाम विराज, बठे परगट परी जाबाली ओ। अरे परगट परी जाबाली ओ। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राव। अरे मैं तो थाने सिमरां ये नखत सिद्ध राजा बीरा, ये नखत सिद्ध राजा रे बीरा। अरे हेलो रे सांभळे जगाया जमो। अरे मैं तो थाने सिमरां कानजी रा कंवरा, मारो हेलो सांभळे जगाया जरे। अरे मैं थाने सिमरां सिद्ध सोलंकी। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बाबूदास सिद्ध दादे की जय हो। तो उण जगह सजना। अरे सा। ना सेठ ने कूड़ प्यारी हुए। वाह। बीकानेर वाला डॉक्टर उत्तर दियो जण भाई कहो के अहमदाबाद में पहले इलाज कोनी। अरे, अरे। क्यां का हाथ रे मांयने सुन बापरगी। हाँ। अब मजूर आदमी। हाँ। अहमदाबाद जाणो। जय हो। अर गांव वाला आदमी ने अहमदाबाद रो ई कह दे नी। ए हे। पहली लोग डरता, पीबीएम हॉस्पिटल को आवता नी। हाँ। बारे बारे मेटासिन गोली ले पणा ठीक हो जावता। अरे। बीकानेर री कांकड़ बड़ पणा। हाँ। और पाछा आथूणा रा बस चढ़ जावता, दिखायो का, हाँ, दिखायो। हाँ, डर लागतो, भो लागतो। हाँ, चार मेटासिन गोली लेर आवता, दो कूंदणा लेर आवता। जय हो। केड़ो ही ताव होतो नी तो उतर जावतो। वाह। और हमें हुया हूँ गुद्दा दे नी तो ही वो बुखार को उतरे नी। जय हो। तो बी जगह बिट्टू सिंह जी ने अहमदाबाद ले जावे बैद जी। हाँ। घराला ही दुखी हो गया। हाँ भाई। मन में विचार करियो, ये साहब रो हाथ रे मायने हुनर है, जण काई ठा डॉक्टर काई रचना रचाए। देखो बेटा सूता कड़ी गिरे आई है। अर नखतबना री एक ऐसी मेहर है। अरे, अरे। जिकर सरना लाखों रुपया री दवाई लागे कोनी। हाँ। और आ राख री चिपटी ले ले नी। जय हो। जिकर काया रा कष्ट मिट जावे। विश्वास राख। क्योंकि आ भभूति है निर्धन बाबे री सिद्धि करोड़ी है। जय हो, हाचे मन राचे। और साचे मनु ही लेवे। वाह। न्यादा सिंह जी साचे मनु लीनी जण भभूता सिद्ध दादो है, भभूति ऊपर प्रगट्योड़ा है। जय हो। न्यादा जी रा वचन होता जिका हाँ। बाबे निभाया। वाह। और बाबे रा वचन हा जिका न्यादा सिंह जी निभाया। अरे। निर्धन बाबे वचन दिया कि भाई दो चीजां हूँ बच्योड़ा रह्या। हाँ। मद और मिट्टी। वाह। दारू नहीं पियोला। अरे। मिट्टी रो भक्षण नहीं करोला। लीला लहर रेवेला। अर आयोड़े भगतां प्रेम बोलोला। हाँ, प्रेम और भाव। अर ई धणी री भभूति लेवोला। अरे, अरे। तो बिल जरूर काया रा कष्ट मिटेला। जय हो। तो उण जगह बिट्टू सिंह जी ने अहमदाबाद लेर जावे। वाह। अहमदाबाद में महंगी हूँ महंगी, मोटी हूँ मोटी हॉस्पिटल। हाँ। जिकर मायने ले जा अपना भर्ती करावे। जय हो। बैद जी बड़ता ही 51,000 रुपया लागे। जय हो, फीस रा। फीस रा, के खाली। बात करो, के बात करो। हाँ, एक पग मेले नी जण 51,000 है। अरे, अरे। अब जित्ता ही पग आगे ने मेले नी। बित्ता ही रुपया है। बित्ता ही रुपया है। जय हो। तो मजूर आदमी रे दोरी है। हाँ। अर जे घणा रो पैसा लवे तो बठ जाओ तो भाई खपे। हाँ, बियारी दोरी है, होरी बियारी कोनी है। हाँ, काले कोट आला, खाकी वर्दी आला। अरे, अरे। सफेद ड्रेस आला। जियो, जियो। आने तो भगवान ही टाले। ओ, यार, बस है, रहना, बस है। बस है, आऊं तो। जय हो। खाकी वर्दी रे मायने कुंकू पत्री लेर आवे नी तो लोग बहम करे, बेटा मामा की आया है। सही बात है, बहम करे लोग, ए की आया है यार। अरे जीमण रो केवण आया थाने। जीमण रो को पण नहीं। बहम को मावे नी। माने बहम आवे हो। हाँ। तो ए वर्दी आला इन्हें जिका मिल जावे नी। तो भले कितो ही करोड़पति हुवे, चाहे लखपति हुवे, घर धो दे। वाह। तो बी जगह देखो अहमदाबाद ले जावे। अरे, अरे। और डॉक्टर जांचा कराई। हाँ सा। क्यों पहली तो आने फक्कू कर दिया, छोटो टाबर कह दिया। वाह। पैसा खाने निल बट्टा निल हो गया। अल्लाह। और डॉक्टर इलाज तो गोली एक ही चालू को करी न, खाली जांचा जांचा हुई। जांचा जांचा में कर दिया काम पक्का। मन में विचार करियो राजा तो जांचा हुई है, इलाज तो हुयो ही कोनी। अरे। जिकर मायने तो पैसा तो जेब रे मायने, जे पाछो आण तो घरे जावणो चाहवा नी तो पहुंची जे कोनी। हाँ। तो उण जगह देखो, अहमदाबाद वाला डॉक्टर जांच करी। वाह। जांचा देखी जण केयो भाई हाथ काटणो पड़ी। अल्लाह। कह जो रुला जा काली धार। जय हो। और जे अगर बचावणो चाहो तो आ मर बेला है। हाँ। और नहीं जण भाई देख लो, ले जो थारे घरे। जय हो। घराला ही मन में विचार करिया, भाई बंधु रिश्तेदार बंधु हागे होता जिका ही मन में विचार करिया, अब करां काई। हाँ। तो नखतबना रो नाम कलजुग रे मायने सुणियोड़ो। वाह। अर के नखतबना परचा तकड़ा देवे। देवे भारी है। बाकी दुख रे मायने याद आवे नखतबना। हाँ। सुखी आदमी ने कदी को आवे। वाह। चारों मेर फिर फिर अर भटक भटक कर एकदम निल हो जाए ही नी। अरे। जण नखतबना रे हरण आए के हे बना, मारो तो और तारो तो हम थे ही हो। बना जोड़ ने हाथ है, रगड़ने नाक है, भली करिया बाप जी। अब नखतबना कहे भाई लास्ट किनारो मारो है। अरे। तो पांडरी नाडी नखतबना री धाम। जय हो। नुआ गांव। वाह। जसरासर रे कने। अरे, अरे। बठे मोहन सिंह जी सिसोदिया। हाँ, सेवा करे बना री सुबह जाओ। हाँ, मन रा भोला। अरे, भोला रा भगवान। और दादे भभूता सिद्ध री ओ नखतबना री हाजरी बजावे, दो टेम जोत करे। अरे। और आजकल है मोबाइल आला हादन घणा ही। हाँ। पहली संदेशो को पहुंचतो नी। जय हो, कई दिन हो जाए। पण इरमान कई हुख है। हाँ। पण बैर जी कई दुखी है वो। दुखी है, दुखी है। हाँ। दुख ज्यादा है, हुख कम है। हाँ नी? तो वी जगह देखो अहमदाबाद री हॉस्पिटल हूँ। वाह। मोहन सिंह जी रा नंबर ले पणा। जय हो। भाई बंधु, मित्र बंधु। दास। किसी प्रकार मोहन सिंह जी हूँ बात करे। ए हे। काई टेलीफोन मिलावे, काई बातां बणे सा। बणे है। अरे पांडरी रे नाडी ऊपर टेलीफोन आयो, आयो। अरे मोहन सिंह करी करी रे बात रे। अरे पांडरी नाडी ऊपर करी कोनी आय। अरे मोहन सिंह करी जन बात। अरे मुंदड़ कामरा भगत बोला भाई। अरे अहमदाबाद रही माँ जमा। अरे दुख री बेला मारी स्याय करीजो। अरे मुंदड़ गांव में, अरे परचो रे दीनो बीरा, अरे परचो रे दीनो। अरे दिन रे धणी नकदे समा। अरे नखत बना रा परचा भारी। अरे इण कलयुग रे माजो। अरे स्याय करीजो सिद्धराम सोलंकी। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो पांडरी नाडी धाम, नया गांव, नया गांव, जसरासर के कने। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया, आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा साउंड, भाई ताराचंद सोनी, यूट्यूब चैनल गुरु कृपा साउंड, भाई ताराचंद सोनी, ऑपरेटिंग करता ताराचंद जी। जय हो, आंखो भारी है भाईड़ा। और आज वो म्यूजिशियन ऑर्गन बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया है सुंदर भाई सैन, देसलसर निवासी, और ढोलक बजा रिया शंकर भाई, देसलसर निवासी। हुंकारा लगा रिया है भैरूराम जी शर्मा, देश वाला। और सगळा ही भगत जितना भी आज जागरण में पधारिया है, सगळा ने बहुत बहुत धन्यवाद है। राकेश जी सोनी, ए बना री हाजरी बजा रिया है। गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, आसन बो ई देणो है भाई। और जितना भी भक्त पधारिया है, सबां रे बीच में म्हारी तो हाजरी है। अरे मैं तो थाने सिमरां, हे नखत सिद्ध राजा, सोलंकी सिद्ध राजा रे मारो। अरे हेलो संभले जगना जमा। अरे जय करोला सिद्धराम सोलंकी। हे। बना की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो उण जगह सजना मजबूरी रे मायने, अरे आफत रे मायने मुंदर गांव रा वाह। भगत होता। जय हो। अहमदाबाद री हॉस्पिटल मायने बैठा बैठा मोबाइल हूँ नंबर लगा और मोहन सिंह जी हूँ बात करी। हाँ, यहाँ। जय हो। आ तो नोकिया बाज्या करती, आजकल आपको बाजे रे। जय हो। आ तो मोटोड़ो फोन आवतो ने भी तो मोटो। पहले जमाने रे मायने। कई दिन मारे भैर जी खने हो। हाँ। आज ही है। आज ही है भाई। हाँ। जय हो, जय हो। बैटरी है 59 रही, 11 ट्रैक्टर ही जो मोटोड़ी बैटरी है इनमें। जय हो। तो वी जगह अंधारो उधर राखनी पड़े। नखत बना रो। खाणो पीणो गड़बड़ सड़बड़ हो। परचा हुणियोड़ा होता। अरे। नखत बना री महिमा हुणियोड़ी के नखत बना री परचा देवे। मोहन सिंह जी ने फोन करियो के ओ बना री थे सेवा करो। वाह। क्या सेवा तो काई बाकी धणी री हाजरी बजाऊं दो टाइम के। हाँ, सुबह शाम धोक करूँ। थे कठूं बोलो? अहमदाबाद हॉस्पिटल हूँ। अरे। मोहन सिंह जी मन में विचार करियो रे, ले भाई कोई रॉन्ग नंबर लाग गया, रोलो काई। भाई बात है, अहमदाबाद आपा कोई रेवण वालो ही कोनी। हाँ, अहमदाबाद अपन कोई जाणे कोनी। अरे, अरे। और अहमदाबाद हूँ फोन हॉस्पिटल हूँ किया आयो है। भाई बात है। पूछ्यो, थारे? के मारे बेटा मुंदड़ गांव रा और अहमदाबाद में हॉस्पिटल में गया और मजबूरी मायने फंस गया। अरे। अरे के थे नखत बना री सेवा करो और थारी धाम री महिमा हुणा। वाह। के नखत बना परचा देवे। कहो नखत बना तो कोई भगत साची आत्मा याद करे तो हूँ तो आरी सेवा करूँ हूँ। वाह। और धणी रे नाव री आ भभूति है। अरे, अरे। थे नखत बना रो नाव लेपणा। जय हो। और थार कन हाथ ने नीचे री तांती बांध दो, नखत बना रो, दादे रो, माँ कुलदेवी रो नाम लेपणा। वाह। और धणी ने आत्मा हूँ याद कर लो। जय हो। बाकी हूँ बिल जरूर अठे याद करूँ, धणी रे आगे फरियाद करूँ। हाँ। और जरूर थारे काया रो कष्ट मिटी के। जय हो। तो काई देखो अहमदाबाद हॉस्पिटल में बैठा बैठा नखत बना री एक नाम सुणपणा। अरे। नखत बना रे नाम री तांती बांधे। वाह। और नखत बना ने हाथ जोड़पणा और कहो। जय हो। जय हो बना, हूँ थारे आ जाऊं चोखी तरह। हाँ सा। फेरी लगा जाऊं। जय हो। जे मारे हाथ री हुन उड़ जाई। वाह। अरे डॉक्टर हूँ लारो छूट जाई। अरे, अरे। तो बना थारे बिल जरूर आपणो हाजरी बजा जाऊं, थांली तो हाजरी बजावणी होरी। होरी, होरी। बाकी डॉक्टर वाली हो हाजरी बजावण वाली दोरी। हाँ। तो बी जगह देखो नखत बना रो मेहर हुए। वाह। काई भभूति लगावे, काई तांती बांधे। जय हो। काई मुंदड़ गांव वाले भगतों ने विश्वास हुए, काई बातां बण जावे देखो। अरे नखत बना री वो हे लीनी रे भभूति बीरा, अरे तांती तांती बांधी रे। हे बीरा मारा धणी रो रे लीनो साचो नाम रे। अरे नखत बना री तांती रे बांधी। अरे धुणे री भभूति लगा जावां। अरे नखत बना मारो हेलो सुणे जो। अरे होय घोड़ला असवार। अरे मेहर करो सिद्ध राव सोलंकी। अरे पांडरी रे नाडी ऊपरी, अरे धाम सिद्धां री बीरा, अरे धाम सिद्धां री रे, अठे परतायो रे ना पादमो। नखत बना की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो उण जगह सजना। अरे सा। मुंदड़ गांव रा भगत अहमदाबाद हॉस्पिटल मांयने नखत बना रो नाम याद करियो। वाह। के हे दादा, हे बना। अरे, अरे। कठे हो और पर्चा देवो। वाह। तो म्हारी भोले भगतां री अरदास सुणिया। आ दुखिया रो दुख मेटिया। तो नखत बना री तांती बांधी। जय हो। अर कह्यो भाई थारे कने कठी जागा है जण बैठ पणा दो अगरबत्ती कर धणी ने याद करो। वाह। अगरबत्ती वाली भभूति लगा लिया। जय हो। आठ पोर रे मांयने फर्क पड़ जावे। आज। तो पाछा पांडरी नाडी धाम आया। जय हो। फेरी लगार जाया। वाह। और बिल जरूर नखत बना मेहर करी। आज। करण आला तो धणी है, बाकी हूँ तो हाजरी बजाऊं। अरे, अरे। तो बी जगह देखो नखत बना रे माथे पूर्ण भरोसो करियो। पक्को विश्वास। अर बठो ही नखत बना रो नाम है जको रटणो हरू कर दियो। जय हो। उण जगह देखो जिसी प्रकार बिच्छू खावड़े रो ओळबा उतरे नी। आज। जिसी प्रकार हाथ री हुन उडणी हरू हुई। जय हो। अर घराला ने, हागे गया जिका ने विश्वास होयो सो। अर बिट्टू सिंह जी ने, हगळा ने मन रे मांय थोड़ो थोड़ो विश्वास होण लाग गया। वाह। के वाकई कोई नखत बना री भभूति है। अरे अहमदाबाद वालों फोटो ही देख्यो। अरे अहमदाबाद खानी तो खोटी हो यार, पइया लगाया। आज। बाकी नखत बना रे मांयने करामात तकड़ी है सजना। जय हो। अगर कोई भगत दुखी है नी, आज। जिको याद कर पणो ठा करे। वाह। बिल जरूर ओ धणी लाज राखेला। हेलो हुणे है। अर ई भभूति हूँ काया रा कष्ट मिटेला। जय हो। बाकी भगत ने विश्वास राखणो पड़ी। पड़ी, क्योंकि एक घर में दो मता भला कहाँ से होय? अरे, अरे। नारी पूजे देवता और पुरुष पलीता जोय। जोय। अब एक घर में दो मता नहीं होणा चाहिए। हाँ सा, मतो एक ही होणो चाहिए। मतो एक ही होजे। अरे। जद के नारी पूजे देवता। हाँ, हाँ। और बैर जी पुरुष पलीता जोय। जोय। हाँ। लुगाई तो कहे कि नखत बना रो जागण कराऊं। घर रो धणी के बाबूजी पट रो, बठे भलो को होवे भाई। जय हो, जय हो। काम तो एक होय। काम एक होय। जय हो। तो विश्वास राखे, मन ने एकता राखे। जय हो, विश्वास बिना खेती को पाके नहीं। द्वितीय भाव मिटावे, जद ए धणी हेलो सुणे। अरे, अरे। और सफा फ्री रो काम है। जय हो। कोई औखद दवाई कोनी, एक भभूति हूँ कारज सरे। कोई फीस कोनी, प्रेम और भाव रो काम है। हाँ। हवारी मेरे प्रसाद थारी इच्छा हो तो चढ़ाओ। चढ़ाओ। प्रेम भाव रो काम है। नहीं तो नखत बना के आपणो धोक लगा दिया, फेरी लगा दिया। हाँ। बिल जरूर थारा बेड़ा पार है। जय हो। तो सजना एड़ा एड़ा नखत बना रा परचा होड़ा है। प्रसाद रा भूखा कोनी, म्हे तो प्रेम और भाव रा भूखा हां। जद संत आदमी केवे है कि एक घर में दो मता अर भला कहाँ से होय? अरे, अरे। दो चीज यानी जिकी माड़ी है। हाँ सा, द्वितीय भाव। द्वितीय भाव। जय हो। एक खूंटे रे दो हाथी को बंधे नी। हाँ। एक अठीने तणीजे, एक अठीने तणीजे, खूंटे रो पाप काटिया ही हरे। अरे। अर एक गांव हुवे दो प्रधान हो जावे। जय हो, बी गांव री तरक्की को होवे नी। बी गांव री तरक्की को होवे नी। एक तो कहे रोड अड़कर बनाऊं, एक मैं इस चलिए चलो। हाँ। रोड कोनी बने। आ हकीकत री बात है, दो चीज माड़ी है। हाँ। एक गांव और दो प्रधान। जय हो। एक रोगी दो वैद। अरे रोगी मारे ही हरे पसे, पापो काटे ही हरे। एक रोगी वे दो वैद बुला ले, एक तो मारण आलो देवे, एक जीवावण आलो दे। जय हो। जीवावण आलो के आपरो कोर्स कम नहीं रहणो चाहिए। वाह। मारण आलो के आपरो हपाई कम नहीं रहणो चाहिए। अरे मरणो ही पड़े। तो नहीं मरे नी तो रोगी ने मरणो पड़े। वाह। एक रोगी दो वैद। अरे, अरे। और एक पुरुष और दो नार। देखो, हमें खास कच्चे में उतरी है गाड़ी। एक बंदो होवे, दो ब्याव कर ले नी जिके मुश्किल घणी होवे। बाजरी 30 रुपया किलो। संतां री बात केवड़ी है। जय हो। एक पुरुष दो नार। अरे, मन रे मायने द्वितीय भाव नहीं होणो चाहिए सजना, मन एक ही रहणो चाहिए। जय हो। मन एकता करोला तो मन चंगा तो कटौती में गंगा। जय हो बहर जी। एक बात करो, बट दाऊ नहीं कर। तो बी जाके देखो। अरे। मुंदड़ गांव वाला नखत बना रे माथे पूर्ण भरोसो करियो। जय हो। अर बिट्टू सिंह जी रे हाथ रे मायने धीरे धीरे सुन उड़नी शुरू होगी। वाह। अर फर्क पड़ गयो गांव आया नी जिते। जय हो। रिपिये में आठा नी फर्क पड़ियो नी, जण कहो भाई गांव हाल हीदा ही नखत बना री धाम हालोला। जय हो। कठे? पांडरी नाडी। नुओ गांव। वाह, जसरासर कने। हाँ, जसरासर कने। जय हो। नुओ गांव सिसोदिया लो। वाह। बी गांव रे कने एक पांडरी नाडी है, नखत बना छोटो स्थान है। जय हो। नखत बना रो छोटो की भगत है, मोहन सिंह नाम है। वाह। बना री सेवा करिया करे, धणी री हाजरी बजाया करे। अरे, अरे। आत्मा में आपणो भभूति ले बीरा कारज सरे। जय हो। तो ऐसो परचो मुंदड़ गांव में हुवे है। आज। अर कई पांडरी नाडी धाम री महिमा करे और कई बातां बणे है। बण जावे देखो। हो जागी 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 रे, हे के नखत री जोतां जागी जागी, अरे जागी रे जागी जोत बीरा। हे नखत री जोत जागी मां, अरे पांडरी नाडी धाम सोवणी रे बीरा। अरे पांडरी नाडी लागे सोवणी रे। अरे जागी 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 रे नखत री जोत जागी बीरा, जागी रे जागी जोत वो। सिद्धां री जोत जागी मां। अरे पांडरी नाडी धाम उजळी रे बना। अरे पांडरी नाडी धाम सोवणी रे। अरे गाम मुंदड़ में वो, अरे परचो रे दीनो बीरा, परचो रे दीनो रे बीरा। अरे दिन रे धणी नखत समा। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा मारो। अरे हेलो सांभळ बेगा आजो। अरे मैं तो थाने सिमरां सोलंकी सिद्ध राजा रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय बोलो भभूतार सिद्ध दादे की जय हो। बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो इसी प्रकार वो परचो सरना मुंदर गांव में होयो। अरे, अरे। और करंट लागोड़ो तो हाथ में हून आवड़ी होती। अच्छा। और पांडरी नाडी धाम नखत बना रो नाम रे माथे निर्भय होया। अरे, अरे। नखत बना रे नाम रे माथे पूर्ण भरोसो करियो। पक्को। जिकर काया रो कष्ट मिटियो। जय हो। आज ई मेले रे मायने, ई जागण मायने आवड़ा है। हाँ। और वो मुंदर गांव रो परचे री महिमा हुई है। वाह। बोले धुणे रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो।